बनखंड है यो। आज तै पहले माणस नहीं मिल्या कोई भी, लेकिन आज सूट में शीशे लगवा रही है अर लकड़हारे को आवाज लगाती है। मुझे तो लगता है कि शायद कोई डाकण, कोई चुड़ैल, कोई भूतनी आ गई है आज। ओ, हेलो। आज चौराहे पे पां आ गया मेरा किसे घड़े घड़ू के ऊपर। लड़की, तू कौन है? अपना परिचय दे। मैं अपने बारे में बताऊंगी, पहले आप पेड़ से नीचे उतर के आइए, मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। अगर मैं पेड़ से नीचे उतर के आया, हाँ, तो तू मेरे चिपट जागी। अच्छा? हाँ। कितनी चिपटी है तेरे अब तक? क्योंकि आज मैं घी बूरा खा के आया हूँ। ओहो। हाँ। तो इसका मतलब तू मुझे सच में भूतनी समझ रहा है? इस जंगल में शेर देख्या, चीता देख्या, लोमड़ी देखी, भालू देख्या। और भूतनी कितनी देखी? आज देख ली। अरे पागल, मैं भूतनी नहीं हूँ। और? देख, मैं एक छोरी हूँ, छोरी। ओ तेरी, छोरी है? यस। तेरे आगे ना पीछे कोई, एकली कित हांडै है? अरे, तेरे भी तो कोई आगे पीछे नहीं है। मेरे माँ बाप है। तो मेरे भी माँ बाप है। मेरा घर तो यहाँ से थोड़ी दूर है। तो मेरा भी थोड़ी दूर है। फालतू की बात मत कर, टॉपिक पे आ, टॉपिक पे इधर आ। अच्छा, टॉपिक पे आऊं। आपके इस रूप हुस्न को देख करके मैं आप पे मोहित हो गई। मेरे रूप हुस्न को देख के मोहित होगी? मोहित हो गई। अरे क्यूं बावली हो रे, सकरात नै नहाया था, आज नहाया भी कोन्या। ओहो। रूप हुस्न नै देख के मोहित होगी। कोई बात नहीं, चल। क्या चाहती है? तुझे महाकुंभ में नवा के लाऊंगी। ना, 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 मैं कोनी नहाऊं उड़ै तो। क्यों? माणस में माणस चढ़ रहा है। अच्छा। हाँ। मेरी बात सुन। हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। मैं इतनी जगह देशों विदेश में गई हूँ, लेकिन आपके जैसा इतने घुंघराले बालों वाला लड़का, हाँ। इतना गोरा चिट्टा, हाँ। मैंने नहीं देखा। तू देश विदेश में गई है? यस। तू झूसी गई है? झूसी नहीं गई बस। और? और बाकी हर जगह गई हूँ। तो देख। स्विट्जरलैंड, पेरिस, थाईलैंड वगैरह हर जगह। तेरी वेशभूषा को देख के लगता है कि तू कोई बड़े बाप की बेटी है। अच्छा। मेरी वेशभूषा देख, कुर्ता भी पाट रहा है मेरा। मैं बहुत गरीब हूँ और अमीर और गरीब की कभी जोड़ी नहीं मिलती। राजकुमारी, कोई दूसरा राजकुमार अरे पागल, मेरा दिल तो तेरे पे आ गया, मैं राजकुमार का क्या करूंगी? तो दिल का क्या करेगी? दिल? ब्याह के बाद फिर दाल भी चाहिए, सब्जी भी चाहिए, चाट पकौड़ी भी चाहिए, तेरे मेकअप नै भी, सिंगार भी चाहिए। अरे, तेरे साथ चटनी रोटी खा लूंगी मैं। ना, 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 ना। बस तू एक बार शादी की हाँ भर ले, अब मैं तेरे साथ में शादी करूंगी, शादी। अच्छा। यस, देख ले ताई जी, कितनी छोरी मलूक मिल रही है, फिर भी नाट रहे हो। हाँ, हाँ, हाँ। ताई नै बिचौलिया बणा, कोर्ट में खड़ी मिलेगी गवाह, करवा साइन ताई के। मेरी बात सुन ले। हो लकड़हारे, मन्नै हो तेरा प्यार चाहिए सै। लेकिन इतनी दूर मत खड़ा हो, धूप में काला पड़ जाएगा। अरे तू राजा की छोरी, तन्नै तो कोए राजकुमार चाहिए सै। मेरे लिए तो तू ही राजकुमार है। ना, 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 ना। अच्छा? मैं तो हर गुलाल हूँ। अच्छा। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए रे। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए रे। लकड़हारे मन्नै, लकड़हारे मन्नै तेरा प्यार चाहिए सै। रे तू राजा की, हाँ, हाँ। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए रे। रे, रे, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए रे। रे छोरी। ए, ए। ओए होए। ओ भाई। ए, रे, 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 रे। ए, ओए। यस। न्यू ना नाचै। फिर कैसे नाचूं? न्यू लहरे बजा बजा के नाचेगी तो सांप लिकड़ जाएगा। ओहो। और म्हारा सांप भी दो मुंह है। अच्छा। हाँ। दिखा, कहाँ है सांप? ये तो एक ही मुंह है। दूसरा मुंह ना देखे तू, चल। हाँ। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा सै अंग। तंग। अरे कंगले गेला ब्याह करवा के हो जागी तंग। हाँ, पूरा हो रहा मलंग, पूरा हो रहा मलंग। अब नार चाहिए से। पूरा हो रहा मलंग, मन्ने नार चाहिए से। जी। एक चीज और चाहिए। क्या? पेट गुजारा। हाँ। ओ ताऊ। ताऊ। पेट गुजारा करणे ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करणे ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। ओ बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। न्यू बता, हाँ। तन्ने दिक्कत के है? दिक्कत ये है हाँ। कि मैं सुबह आता हूँ अच्छा। लकड़ी काटने के लिए। ओके। शाम को जाता हूँ। ओके। मैं पूरे दिन में 1 मण लकड़ी काटता हूँ, यानी कि 40 किलो। अच्छा। शहर में ले जाके लाला जी के बेच देता हूँ। ओके। वो मुझे दो रोटी का चून देता है। अच्छा। मैं घर जाके हाँ। वो चून की रोटी बना के तू बनाता है रोटी? मैं खुद बनाता हूँ। ओहो। तीन रोटी का चून मिले है 1 मण लकड़ी में। कुछ दर्द हुआ दिल में। हाँ, देख ले, मैं बनाऊं। ओहो। एक मेरी माँ खावे रोटी, एक मेरा बाबू, एक मैं खाऊं। अच्छा, अच्छा। जे तने ब्याह कर लिया, हाँ। तू के खावेगी भाई? ओहो, तू रोटी की टेंशन ले रहा है? सारी रोटियां की टेंशन मतलब है। खाण की या पोण की? अरे तो चून मिले है 1 मण लकड़ी काटण में। ओहो, चून की भी दिक्कत है। हाँ। देख, तू टेंशन मत ले, जितना भी तेरे घर में चून आता है, रोटी कितनी बनती है? तीन। तीन रोटी बनती है। हाँ। एक आप खाते हो, हाँ। एक आपकी मम्मी खाती है, एक आपके पापा खाते हैं। हाँ, हाँ। कोई बात नहीं, हम उनको एक एक दे देंगे, लेकिन जो आपकी रोटी है उसमें से एक इतना छोटा सा टूक ले लूंगी मैं भी, इतना छोटा सा। एक टूक मेरी रोटी में तै ले लेगी? हाँ। ईब ते टूक मांगे है, काल ने बिलांद मांगेगी। अरे पागल, मैं भूखा रह जाऊंगा फिर। ओहो। मन्ने 1.25 मन लकड़ी काटनी पड़ेगी, दुगनी और मेहनत करनी पड़ेगी। तो एक काम करो फिर, हाँ। आप भी मुझे अपने साथ लेकर चलो लकड़ी काटने के लिए। हाँ। इतनी छोटी सी कुल्हाड़ी मुझे भी दे देना, हाँ। मैं भी वहीं टुक टुक करती रहूंगी। काट ली तने लकड़ी, क्योंकि तो मेरे काट के रहेगी, तू रहण दे। सुन ले मेरी बात। तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसे बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसे बलवान। तने महल हवेली, हाँ। तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छात। मेरे महल हवेली चाहिए, मेरे टूटी सी छात। मेरे महल हवेली चाहिए, मेरे टूटी सी छात। ओ मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भरतार चाहिए। एक ही कुर्ता ही पाट ग्या, काल ने नंगा ही हांडूंगा। ना छोड़ दे। नई बहू ने, हाँ। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। रे नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। ये एक लड़की है दुनिया में, जो दे सकती है तुम पे प्यार। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। या लड़की तो है जो दे सकती है जान, मरेगी और मेरा नाम लागेगी। क्यों? दिक्कत मेरे एक और है। क्या दिक्कत है? मेरा डोल कुएं में लटके। मटके सै, तेरी पोरी पोरी मटके सै। मेरा कोई बात नहीं, थोड़ी बहुत तो मटकती है। एक बात सुन। हाँ। मेरी माँ ने एक बात सिखाई है। के सिखाई? तेरी माँ की बात बता तू पहले। काले बालों का एतबार नहीं, हाँ। गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लूंगा भाइयों, पर हुस्न वालों का एतबार नहीं। नहीं। हुस्न वालों का एतबार नहीं। मतलब आप मेरे साथ शादी नहीं करोगे? शादी करते काम बिगाड़ा हो जाएगा। अगर आप मेरे साथ में शादी नहीं करोगे तो मैं अपनी जान दे दूंगी। ब्याह करवा के देख लियो, जिन्ने देखी जेल नहीं सै, समझी? मतलब शादी नहीं करोगे? ब्याह करवा के तो जन्म कैद सै। इबे मैं रंड मलंग हांडू हूँ, बढ़िया खुश हूँ। अब आप मेरे साथ में शादी करोगे या नहीं करोगे, मैं आपसे सिर्फ ये पूछ रही हूँ। कोन्या करूँ। शादी करते ही तू तो मेरी फिरकी बना देगी। नहीं बनाऊंगी फिर फिरकी। कुणबा हो जाएगा, बालक हो जाएंगे। अच्छी बात है, हम दो, हमारे दो होंगे। हाँ, दो, तू तो दोसा करेगी ना। कैसे मैं कुतिया हूँ। देख स्याणी, बात सुन ले, मेरे मन में एक बात है, ब्याह तो कर लूं। हाँ। मेरे अंधे माता पिता है, तू राजा की बेटी, राजा तो हम भी थे पहले, हाँ। पर म्हारा राज खोस लिया। मैं ब्याह कर लूंगा, पर मेरी शर्त है। कौन सी शर्त है, बताइए। मैं एक फुट्टी कौड़ी दहेज में नहीं लूंगा। ओहो, ठीक है जी, मत लेना, अच्छी बात है। और तू अपने पीहर कदे भैया दूज रक्षाबंधन पे तो चली जाइए जी। और दिन नहीं जागी। कोए हारी बीमारी, मर गया गिर गया जब भी जाएंगे, मेरे घर ही रहेगी, मेरी झोपड़ी में रहेगी और मेरे अंधे माँ बाप को अपना माँ बाप समझ के उनकी सेवा करेगी तो तब ब्याह करूंगा, नहीं तो टाल भाई। मैं तेरे माँ बाप ने तो माँ बाप समझ लूंगी। हाँ। के तू मेरे माँ बाप ने माँ बाप समझेगा? बिल्कुल समझूंगा। तो मन्ने जाने दे फिर, जिब मन करे मेरा। कहाँ जागी? अपने पीहर। तो पीहर में सै, तू पीहर में रह फिर। देख, न्यू तो पक्ष। न्यू कोन्या, तेरा चाट पकौड़ी खाने जी करे, तू चाली पीहर। मेरा ब्योंत होगा तो खवाऊंगा, नहीं तो जिसी रूखी सूखी खाऊं, उसी में टेम काटेगी। बोल। ठीक है, तेरी फूफा सारी बात मानी, तू हाँ तो भर ब्याह की। फिर फूफा क्यों कह रही ब्याह कर रही तो फिर? पक्की बात है? पक्की बात है। तो सुन ले मेरी सुन मेरी बात। तेरे संग में, ओ तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे मात पिता मैं तो एकला रहूं। अंधे मात पिता मैं तो एकला रहूं। बैगराज कर ले राजी, मत ना फूके लहू। ओ बैगराज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चहू? ओ अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चहू? हाँ, अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए सै। तो ये वचन मेरा है। जति मर्द ने, हाँ। जति मर्द ने बहू बिता